जब बारात चली, भोलेनाथ की बारात है, हाँ, ऐसी गई बारात भाई, जैसी बारात शंकर जी की गई, उसी बारात केवल एक ही गई आज तक। दूसरी काऊ की गई नहीं है, और अगर जे तो बहुत बुरी गते हो गए हैं, जा भी बात है। देखो का है, यही से तो कही कि अंधाधुंध चली भोले शंकर की बारात, अंधाधुंध चली, अंधाधुंध चली भोले शंकर की बारात, अंधाधुंध चली। चले शिव जी के, चले शिव के बराती पके अटसट, चले शिव जी के, चले शिव के बराती पके अटसट, चले शिव जी के। अंधाधुंध चली भोले शंकर की बारात, अंधाधुंध चली, अंधाधुंध चली भोले शंकर की बारात, अंधाधुंध चली। चले शिव के बराती पके अटसट, चले शिव के, चले शिव के बराती पके अटसट, चले शिव के। भाई, का है ना, ब्रह्मा और विष्णु संग साथी हजार, ब्रह्मा और विष्णु संग साथी हजार, सांप बिच्छू गोयरन के नैया समार, सांप बिच्छू गोयरन के नैया समार, अंधाधुंध चली, अंधाधुंध चली भोले शंकर की बारात, अंधाधुंध चली, अंधाधुंध चली। देख के बरतियन को लग गओ है ठट, देख के बरतियन को लग गओ है ठट, सबने किवाड़ लगाए देखो झट झट, सबने किवाड़ लगाए देखो झट झट, चले शिव जी के, चले शिव के बराती पके अटसट, चले शिव के, हाँ, चले शिव के बराती पके अटसट, चले शिव के। ऐसी बारात गई, हाँ, भोलेनाथ की। भाई, का होत के बारात जब जैसे गांव में आउत है ना, हाँ, तो बारात देखबे को शौक होत सब, मोड़ी मोड़ा का ज्यादा शौक होत, मोड़ी मोड़ा तो और ज्यादा दौड़ के जात बारात देखे, का गोला घल रहे, का कार मोटर आई, का का आओ, वीडियो फिल्म बन रही, जो जो बन रहो हो, देखबे जात, है ना। अब का है, एक लड़का ने जब शंकर जी को रूप देखो, बारात देखी और देखतने इतनो घबरानो का पट उठ गओ बेचारो। हाँ, लड़का गओ काम से। अब उते जो ठट्ठ लग गओ, लोग बागन ने देखो, अरे जो लड़का तो मर ही गओ, ईमें तो जान ही नहीं आई, घबरा गओ जो तो, हैं, हार्ट ही फेल हो गओ जो तो। अब शंकर जी ने सोची कि हमारो ब्याव, हमारे ब्याव में कछु उपद्रव भओ जात तो सबरो हमारे मूड़ पे वजन धरो जाने के उनके ब्याव में ऐसो ऐसो भओ तो, पार्वती के ब्याव में ऐसो ऐसो भओ तो। तो शंकर जी आए, वो लड़का से बोले, बोले, का बे जीजा, उठ बैठ। जैसे ही शंकर जी ने कही जीजा, सो उठ के ठाड़ो हो गओ। अरे अब उते गांव में हल्ला हो गओ कि जे तो जीजा आए हो जीजा। अब ओई दिना से जीजा ऐसे चल गए, बताओ, हम तुम भी जीजा की कैटेगरी में आ गए, नहीं तो काय के जीजा बताओ। ऐसे तो कही है। गोला घलो सुनो मेड़े में, आ गई द्वारे बरात री। गोला घलो सुनो मेड़े में, आ गई द्वारे बरात री। राते राते आओ रे दूल्हा, राते राते आओ रे दूल्हा, काहे की। सबई बराती भोरे, बोले सबई बराती भोरे, भूखन से मर जात रे। बोला घलो सुनो मेड़े में, आ गई द्वारे बरात रे। हाँ, बोले सबई बराती भोरे, भूखन से मर जात रे। अरे माथे ऊपर चंदा चमके, माथे ऊपर चंदा चमके, कोई के उजियारे रे। माथे ऊपर चंदा चमके, कोई के उजियारे रे। चली बरात है नगरी में, हाँ, चली बरात है नगरी में, बाजत है मृदंग, ए दैया बाजत है मृदंग, ए दैया बाजत है मृदंग, ए दैया। अरे जौन नहीं आए बरतिया रे, एक जौन नहीं आए बरतिया रे, सो गुरुगन की बरात ए दैया, गुरुगन की बरात ए दैया, हो गुरुगन की बरात ए दैया। अरे भोला बिराजे नादिया पे, हाँ, भोला बिराजे नादिया पे, भूत प्रीत संग, भूत प्रीत हैं संग, ए दैया भूत प्रीत हैं संग, ए दैया भूत प्रीत हैं संग में, ए दैया। ओ जौन नहीं आए बरतिया रे, सो गुरुगन की बरात ए दैया हो, गुरुगन की बरात ए दैया हो, गुरुगन की बरात ए दैया। अब टीका ईका भओ और नेंग चार भए, जब चढ़ाए को समय आओ, चढ़ाओ चढ़न लगो, देखो का हो। आज बारी गौरा को चढ़ रहो चढ़ाओ। हाँ? अरे आज बारी गौरा को चढ़ रहो चढ़ाओ, हरे मंडप के नीचे जू। आज बारी गौरा को चढ़ रहो चढ़ाओ, हरे मंडप के नीचे जू। आज बारी गौरा को चढ़ रहो चढ़ाओ, हरे मंडप के नीचे जू। मोरी गौरा बिटिया, मोरी गौरा बिटिया, पग धरियो समार हरे मंडप के नीचे जू। मोरी गौरा बिटिया, पग धरियो समार। ऐसे समार के पग धरियो कि जैसे ही उनसे कही कि भैया पावड़ो ले आओ, बिटिया आ रही। उनसे कही पावड़ो ले आओ, बिटिया आ रही, और बिटिया आवे के लाने उन पावड़ो मावड़ो कहा तो उनकी लगा। बढ़िया एक अजगर और धमना दोई डार दे पावड़े में। हाँ, अब ओई पावड़े पे हुतवाओ ना तो सुबह सब जनी बोली, बोली, बेटा एक काम करियो, अरे अजगर और धमना को पावड़ो डराओ, अजगर और धमना को पावड़ो डराओ, अरे मंडप के नीचे जू। अजगर और धमना को पावड़ो डराओ, अरे मंडप के नीचे जू। आज बारी गौरा को चढ़ रहो चढ़ाओ, अरे मंडप के नीचे जू। बिच्छू बलैयन की, हाँ, हाँ, बिच्छू बलैयन की नैया समान हरे मंडप के नीचे जू। बिच्छू बलैयन की नैया समान हरे मंडप के नीचे जू। जैसे ही चढ़ाओ चढ़ो, एक जनी आई माँ से छम छम करत बोली, महाराज हमें नेंग मिल जाए। हाँ, नेंग मिल जाए। शंकर जी बोले, बोले, इकट्ठो हिसाब कर लियो, सवेरे चुकता कर दें, बिल्कुल फाइनल हिसाब कर दें। हाँ, अबे रान दो। बोली, नहीं महाराज, जो तो हम चढ़ाए को नेंग है, जो नहीं छोड़ सका, जो तो बिल्कुल नगद नारायण लेने हैं। देखो अब। बोले, नहीं मानती तो ले जाओ। जैसे ही एक झोला में से निकाल के नेंग दओ जाओ, भोले ने जब नेंग में दे दओ एक ही करिया काढ़ के, सुन ले तो उचट्टा भगी खवासन लांगा खां फटकार के। ले तो उचट्टा भगी खवासन लांगा खां फटकार के। दूल्हे राजा तुमने तो छरका दा पहली तार में। ऐसे नेग न हमें पुसाने जो सब जावे भाड़ में। हाँ? ऐसे नेग न हमें पुसाने जो सब जावे भाड़ में। भोले ने जब नेग में दे दओ, भोले ने जब नेग में दे दओ, एक ही करिया काढ़ के, ले तो उचट्टा भगी खवासन लांगा खों फटकार के। हाँ, ले तो उचट्टा भगी खवासन लांगा खां फटकार के। ऐसे नेग न हमें पुसाने, जो सब जावे भाड़ में। हाँ, ऐसे नेग न हमें पुसाने, जो सब जावे भाड़ में। नेंग चार हो रहे, जब पांत बैठ गई। हाँ, पंगत जब बैठी है, भांत भांत के हर तरह के, कई तरह के दुनिया भर के आइटम परसे जा रहे पातर में। देखो का हो। नेंग चार हो गए सब विधिवत, नेंग चार हो गए सब विधिवत, पांत की भई तैयारी वे, आहा वे, ऊहू वे, आहा वे, ऊहू वे। बैठे मड़वा तरे बरतिया, बैठे मड़वा तरे बरतिया, हो रही है जेवनारी वे, आहा वे, ऊहू वे, आहा वे, ऊहू वे, आहा वे, ऊहू वे। बिल्कुल जब बैठी है पंगत, परसो जा रहो, परसा परस कर रहे हो, पंगत में दो ही तरफे का है, एक तरफे बैठे शुक्र शनिचर। अब परसोए बाए हैरान, देखो, एक तरफे जब बैठे, जिते से पंगत शुरू होने थी, उते एक लड़का ऐसो बैठो तो कि जी के 1000 मुँह थे। अब परसोए बान ने सोची, हे भगवान, बताओ का करें, 1000 पात्र हैं, एक हम परसें, का करें, 1000 मुँह थे। उनने कही, ई तरफ से नहीं परसो, ऊ तरफ से परसें। ऊ तरफ से जब देखो तो उते एक ऐसो आदमी बैठो तो कि जी को मुँह ही नहीं हतो। अब इनने सोची कि अगर बिना मुँह बाए खां परसत तो हमारे महाराज गुस्सा होइएं कि जब ऊके मुँह ही नहीं हतो तो काय खां पातर डारी। और अगर ई आखन मुँह बाए खां परसत तो जे महाराज गुस्सा होइएं, हाँ, राजा हिमांचल गुस्सा होइएं कि जब तुम्हें दिखात नहीं है तो ये कई पातर परसते। अब परसोए बाए बड़े चक्कर में। अब जैसे तैसे शुरुआत भई, देखो अब। अरे गुजिया बालूसाही कचौड़ी, गुजिया बालूसाही कचौड़ी, बरन बरन तरकारी वे, आहा वे, ऊहू वे, आहा वे, ऊहू वे, आहा वे, ऊहू वे, आहा वे, ऊहू वे। गाय जनकपुर की सब सखियाँ, गाय जनकपुर की सब सखियाँ, उन्हें खां दे दे गारी वे, आहा वे, ऊहू वे, आहा वे, ऊहू वे, आहा वे, ऊहू वे। जब भगवान भोलेनाथ बैठे, अरे करन कलेवा पधारे बनाजू, करन कलेवा, हाँ, करन कलेवा पधारे बनाजू, करन कलेवा पधारे लाल, करन कलेवा पधारे ललन जू, करन कलेवा पधारे लाल। ललाजू, भोजन सुख से पा लो लाल। तुम खां कहा छुपाओ ललाजू, भोजन सुख से पा लो लाल। तुम खां कहा छुपाओ ललाजू, भोजन सुख से पा लो लाल। करन कलेवा पधारे ललन जू, करन कलेवा पधारे बना जू, करन कलेवा पधारे लाल। राजा हिमांचल के थे, कछु सखियां बोली, हाँ, जो गा रही होत हैं, कछु सखियां बोली कि भोलेनाथ खां ऐसे लगत कि अब पोंच आवे ना, इतई राखे रहे। कछु बोली, एक काम करो, अब का करिए? काए? अरे कहा दे बिलमा लऊं सजन खां, कहा दे बिलमा लऊं लाल, कहा दे बिलमा लऊं सजन खां, कहा दे बिलमा लऊं लाल। दूसरी जनी बोली, कहा दे बिलमा लो? एक बोली, एक काम करो, अरे गांजो दे बिलमा लो सजन खां, गांजो दे बिलमा लो सजन खां, भंगिया दे बिलमा लो लाल, गांजो दे बिलमा लो सजन खां, भंगिया दे बिलमा लो लाल। ए करन कलेवा पधारे बना जू, करन कलेवा पधारे लाल। तन मन धन सम कर लो अर्पण। हाँ, ऐसे। धन्य भयो है हमारो जीवन। बहुत अच्छा। धन्य भयो है हमारो जीवन। सो छेला, हाँ छेला, चरण रज पा जाओ, सुख से भोजन कर लो लाल। तुम खां कहा छुपाए लला जू, सुख से भोजन पा लो लाल। ए, करन कलेवा पधारे ललन जू, हाँ, करन कलेवा पधारे ललन जू, करन कलेवा पधारे लाल। करन कलेवा पधारे ललन जू, करन कलेवा पधारे लाल। भाई भोलेनाथ तो ऐसे हैं। हाँ, कितनी अच्छी बात है। देखो कैसे हैं भोलेनाथ, कही है ना, सुनो बाबू। अरे रे हर हर त्रिपुरारी, तुम्हीं बाघंबर धारी, कहते हैं तुमको महाकाल भी। कैसे हैं भोलेनाथ? अरे रे हर हर त्रिपुरारी, तुम्हीं बाघंबर धारी, कहते हैं तुमको महाकाल भी। कैसे हैं देखो, सर पे तुम्हारे सोहे जटा जूट भी, आपसे तो हार गया कालकूट भी। सर पे तुम्हारे सोहे जटा जूट भी, आपसे तो हार गया कालकूट भी। भूतनाथ विश्वनाथ काशीनाथ भी, भूतनाथ विश्वनाथ काशीनाथ भी, दीनों के हो दीन बंधु दीनानाथ भी। अरे रे हर हर त्रिपुरारी, तुम्हीं बाघंबर धारी, कहते हैं तुमको महाकाल भी। अरे रे शिव का मन चंगा, जटों से बहती गंगा, डाले गले में करिया नाग है। अरे रे शिव का मन चंगा, जटों से बहती गंगा, डाले गले में करिया नाग है। बाघंबर तो सोहे चंद्र चमके भाल है, त्रिलोकी शिव जी की लीला बेमिसाल है। कालों को है काल नाम महाकाल है, भूत प्रेत नाच रहे ते ताल है। अरे रे शिव का मन चंगा, जटों से बहती गंगा, डाले गले में करिया नाग है। अब देखो, अब का भओ, अब काम बोई भओ, जी के लाने ब्याव भओ तो देखो का भओ। के हरी हरी चूरियां कुसुम रंग फरिया सो, बिटिया खां दई है उड़ाए भलेंजू। हरी हरी चूरियां कुसुम रंग फरिया सो, बिटिया खां दई है उड़ाए भलेंजू। कारे से गोरा की चली है पालकी सो, सखियन ने नीर बहाए भलेंजू। कारे से गोरा की चली है पालकी सो, सखियन ने नीर बहाए भलेंजू। पीरे हाथ भोले तुम संग कर दे, पीरे हाथ भोले तुम संग कर दे, सो जनम जनम सुख पाएं मोरे लाल। हाँ, जनम जनम सुख पाएं मोरे लाल। हाँ, जनम जनम सुख पाएं मोरे लाल। जनम